अरे माई एकदम से चला ले नहीं खिया तू उठल बैठल लागता कि अब के करा से हम मांगे खाए के पिए के माई रे माई नंदो बुची बानी तक आ जानी खेने उ गइल बाड़ी जब के करा से हम मांगे धीरे धीरे सोचनी की वजह से चल के आई तो धीरे धीरे हम मांग ली अब चला में तो एकदम से हाफी कबर लागत टे दिन या रात आवताटे आजकल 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 खाऊं के एकदम मन नहीं करता फूल नहीं मियाज खाली कइले रहता मन करता खट्टा खट्टा खाए के बाप रे बाप हाँ दीदी आई हो मैया ई का करताड़ू हो का रहता दीदी हो दादा तहरा के कहाइल बाकी तह चूल्हा भी नहीं खे आवे के तब तू थू करताड़ू हम बाइनु धराई बाग दीदी छोड़ दे हम अपने से कर लेते नहीं छोड़ देती अब काहे के मन नहीं करत धराई आई देख हो इहे नु कहा जाला मेरा नु के छोड़ दिया अब तो हम खिया बतानी तारा के कहल गइल बा कि देखा ये कन्या पेट में लइका चाहे लइकी भगवान निमन निमन दे देते एकरा से का उ बड़ धन दौलत बाटे देखा कन्या हमनी के सोचत हई कि एगो हमनी के घर में लाला चाहे लाली आ जा से हमनी के घूमे के फिरे के कहीं जाए के त हमनी के चिल्लावे बड़की मम्मी कथा ना खुशी होई ए दीदी हम ये सोचता नहीं कितना निमन से हमार घर दुआर में भगवान देश लइका फैगा सब कोई गोहरावा से बबुआ बबुआ कह के ये नु देखा कन्या दीदी मर्चा नहीं के ना देखा कन्या ऊपर नीचे ज्यादा सीढ़ी पर मत चढ़ी है ई त खुशी का बात हटे होलिया तड़े त खुशी का बात बा कभी कभी होला ऐसे देख तनियो सी पेट में दर्द पटी तब जल्दी पटे कही ह तुरंत ले जाके एम्बुलेंस से गाड़ी से हॉस्पिटल में भर्ती करे के बाटे जानलू दीदी अब ना खाए इतनी खाला पागल हड़ू खा काली रवा सब की आवत रहते हैं खा लो खाही से बच्चा मजबूत होई तहरा का बुझाता कन्या जूस से आवताटे शाम सुबह आए दूध है आवताटे सब पियल कर जानलू कल 3 गो डब रहे पी गलू नु 2 गो पीले में एगो रखले में ओई तरह तो ओकर के खोबवा के मुथु लगा के पंप पे ओही में सड़क सड़क ही चला पी ठीक नु दीदी हां कन्या कि अल्ट्रासाउंड कराए नहीं है तो बबुआ रहे के पूछीवा देखा कहर हमरा के आगे ही ओकनी के कह देनी कि एक डॉक्टर जी ई सब हमरा के मत बताई हमर लइको होई त धने बा लइकियो होई त हमरा धने बिया ठीक कहत है दीदी बुझे दीदी एकर नाम का दैले मैं अब ना करम आज सुना कॉल पे ज्यादा मत जइहा आंगन में घूमी हा मत इच नीचे सीढ़ी उड़ी पे मत हमरा पे मत सुतिया ठीक है ना सुता जला पेट में उन्हें की ना माने नहीं ना तो इने उने हो जाए ठीक बात है धर खा शाम के नु खीर पूरी बना दे मीठा मुंह कली है ठीक नु का खाते खाई जाला सब तीत पाकल मीठ उठ सब खाई जाला आ केहू आई टोला मोहल्ला के त तुरंत कबाड़ी बंद कर दिह लुका जइह ना सामने मत ठीक बा दीदी अपन बबुआ पर हम कुछ चीज के आँच ना आवे देम दीदी पानी लेके आवत तनी ठीक बा जाए बाप बाप एकदम से उठले बैठले नहीं लगता कितना दर्द करता है दीदी हुई नहीं खाए का मन नहीं करता मन करता ले जाकर फेंक दे मनी एकदम से का करे बुझाते नहीं के जाता नहीं धीरे धीरे उन्हें लुकवा के रखते के करा से पानी मांगे पियासो लगल बा दीदी को तो नहीं रह गई नहीं अरे मैं बाप रे बाप रे का जने केने गोइल बा बबुआ एकरा ई ना बुझाला नु कि हां तनी घरवा जाई घूम फिर करत रही आई ऐसन देह बा कनिया के तनी निक जबुन बाजारे ले किन के ले आई खियाई पियाई आई कहाँ घूमत रे बबू कहाँ गो रहने पिछुआरिया गो रही देखे थी है ई ना कि तनी बाजारे ले जाके नारियल पानी ले के 4 गो ध दे रोज रोज बाजारे ना जइबे तो ले रही 4 गो खत्म हो गइल तब हम घर में देखे जाए ना ले देबा त पियत रही तो रोज एगो पिए ले रही 4 गो तो 4 दिन तो खत्म हो गइल ले आके ध द मान के चला रोज बाजारे ना जइब रही घरे त अपन पियत रही नु अरे तो काम जे खाली का उहे पानी पी ले बे तकू
होरलिस कुल का लेल बने काजू किशमिश ओकरा के सब खाए के लेल बनी कहल जाला ओकरा के सिंझा के खियावल जाला का बोलल जाला छोहड़ा बा हाँ हैं दूधवा में डाल के हाँ हाँ दूधवा में डाल के नीर के खियावल जाला उ बड़ुए तब खा तो नइखी कनी तो बता तू ओकरा के डांट बोल तोरा नहीं खे बुझा तू इतना समझाओ ना कि कनी तनी खइबू त देही में ताकत होई तनी लइका भी ठीक रही कोनो दिक्कत ना होई डॉक्टर कहले बा खाए पिए पर ध्यान दिह जा तो ओकरा इकुर बुझाता तू डांटबो बोल ना तो तोरे का पारे पड़ी अरे हो रे बाबू हम का कहीं कने कितने बतावत तब उनका लइके बुद्धि बउए नइखे बुझात कहते मम्मी जी मन नइखे तू तो तराई चलत हवे त नाती होके का बनाती होगा ई नहीं खे तो ओकरा कैसे करम तरुजत तो बढ़िया तने होके धधाई बे सब भगवान के देनी है भगवान जय आँख खोल के दे दिहन जैसे सबे खेलाई ली हां तो ई अपन देखो जाके बढ़िया ले ना तो ओकरा के अपन ना बतइबू तू ओकरा नहीं खे न बुझात का खाए के ओकरा तो हम कहते ये खो तू कहते ना मन नहीं करत तू खाई तबे नु काजू यारियो खाए के पड़ेला ऐसन दहिया पर ना खले पर दही में कमजोरी हो जाई डॉक्टर तो भी जाई बता हाथ में दवाई दे दी के ल खा दवाई कोनो काम करी जब आने पानी ना खइब फल फूल ना खइब त पहले तू रात भर हमरा सुते नहीं खेदे तू नहीं खुजाना ई काहे कहते हेने का होता चलता कि हेने फलता कि हेने चलता हे तोरी करत ये रात भर जाय दई सब ना कहलेला उ नरस कुल बतावे लिसन कनिया जानत हई तो जानत या उ जानी तो हमरा तबाह करी ते जा देखो गैया के दूध यारी आधा किलो बढ़ावा त काहे के पाभर में होत नहीं चाची के समझाए के नहीं खे तोरा का रे कपड़ा गोता तारी का बड़ा गोततिया देखई इतने समझाओ त काम के जे टेंशन मत ला काम नहीं के करे के हो तब वो मानत नहीं पे चल गोलिया गेहूं पे सरत माई तो कपड़ा गोता तारी कन्या ए तरह काल कनी राखी काटत रही अरे घील दा हो तू हूं तनी हाथवा बटाव जदी ना फिर करी ना रे तोरा अरे के हट दे बुचिया हट त हम देखी तू हमरा के मोई बे परेशान रुपया करी पैसा के धइले बाबे नु लगावे के हम ना परेशान हो हम पैसा तोरे लगी ना हमार ना लगी तू मुआव तो हमरा के तो बुझाता कि ए तो उनका के माना करते इतना तबो नहीं खी माना काऊ ची काका खिया ओकरा सब कुछ खियाई ना रे काऊ ची ना ओकर जोन मन करला ला चुएला नु जाऊ चुकइता चिले खियाई ना हां तो खियावत रही हो न तो जान लनु लड़चुआ ना हो जाई बाबू हां तो तूहू पूछनी तो भौजी का खाए के मन करता आ बताइहन त हमरा कही हम पैसा दम लिया के देख खिया दी ठीक बा हमरा के 150 दे के जाई हो तोरा के तो अपने मत खाइए के दे खातिर हां तोरा मांगे कोई तो हमरा कहे तो हमरा कहई द आई भौजी के लेवे के द ठीक बा ठीक बा हां इना तो अपना के चुराइलु जा त मारबो करम समझ जा हम ना चुरावे नहीं हो चल तो सही में फिचतिए कपड़ा रे का जने केने केने बाई इनका के जे माना करत इनके देखा हो कुछ करा मत हमके फेरा में डाल देबू इहो मानत नहीं छी अरे भौजी का कहतई रे घर में सुतल बड़ी घर में सुतल भाई के कपड़ा गोततई एक होता कपड़ा को तोड़े नेहा कहती है कपड़ा हम को तत रही ऊ कहे ना कही जाके उहो झूठे बोलत रहे ले बैठ के बतियावत रही बबुआ लड़ कहती के माई भौजी कपड़ा गोततई हम गोत के तनी अभी कपड़ा तोहनी के तिरिया चरित्र भगवान ना जानी हन ते कहबे के हम गोततई ऊ कही के हम देखनी है तो के का बात मानी घर में सुतल बड़ी अच्छा ठीक बा सुतल बे तो हम जाता नहीं अरे माई कितना पेट एकदम से दर्द करता के करा के बुलाई खोई नहीं है खाना तौलो पे श्री दादा कन्या का हो गेलो कुछ ना दीदी अरे तारा के कहत है कि मने घरे में रह चाहे कुर्सिया निकाल के आगे ना बैठ तू हेजा काहे बैठत हो अरे मम्मी जी ओकरा में बहुते हौर गरम होत रहे तेज के आके अब बैठ गई नहीं का दुखाता का हाथ टका तो ये ना मीठी मीठी गजब पेट भी दुखाता ते तो वो उतना होला कहत ना रहे ना रसावा के मने वैसे तनिया सब पहले होले के बाद त मने तनी मने दिक्कत बुझाला खाए पिए पर ध्यान द जो गडाई खाए के मन कर दे आई हे भगवान जी उ त जहरो से जहर बगे दादा खइबो मत करी ह ठीक है उ देह फूल जाई कुली आ मैं खून पानी हो जाई जानलू जितना तारा मन करता है खगाई खाए के उतने तू दूध पियबू हॉर्लिक्स पियबू तो फायदा करी तनी घी बा तनी आटा भून जाता में अनघे तनी घी डाल के हलवा बना के खइबू उ कुल देही में ताकत ले आई हम जूखा सब खाए के मन आ मम्मी जी बबुआ लात मारता टिको दादा हाँ तब टाइम मेरा तनु तो होला वैसे जानलू एगो काम सुन ल
खाए पिए पर ध्यान द आ ज्यादा तुम कल पर मत जइह लात बिछला जाई काई लागल बा ठीक नु देख कनिया ठीक नु काजू किशमिश बा हो बाजार जाए कहत रही बा नु। अरे मम्मी जी सुबह तन के रहे तो उहे का कहला के पूछी जी पीस के या देनी तन के खाए के तो खैनी अब नहीं के खत्म हो गेल। अच्छा जाते हम बाजारे त ले आइम आ एगो काम कर हमरा के झोरवा द काजू आ किशमिश और का लेम पिस्ता बादाम कहला उहो ले लेम न। हां मम्मी जी वो सब ले लेम। आ देखो कहे ना वाला कने पढ़ लिखल ना नु जा अब जान तो कहे में भूला जानी जा हम के मम्मी जी पढ़ल नहीं के उ घात हाथ में नहीं के रहा। हां त आधा किलो ले लेम के 3 पा ले लेम बा उतना काहे के ले लेम कमे देख के अपना हिसाब से ले लेम हो जाते जानो तो पूछ लेम अपना से। आ झोरवा द कने जाई बाजारे मम्मी जी टांग देले वाली वही दिन के। अच्छा जे चूहनिया बगे अच्छा ठीक बा हम ले लेते एगो काम करी ह देख तू काम धंधा मत करी बैठा रही हम जाते बड़की कनिया के कह के ताके देखभाल करी ठीक अच्छा नु निक से रहियो कने बहुत हमके मन में दिल में खुशी बा के एगो घर में हमके नन्हा मुन्ना आवे वाला बावन ठीक नु आ जान तो कने सोचले बैनु के बबुआ होई नु त ना धरम रसगुल्ला आ बुचिया होई त ना धरम जिलेबी जान जइया हां ठीक से रहिया कने ले हम कह देते अच्छा नु ठीक बा मम्मी जी। ओ एने ओने मत करिया जाते चुल चाल। अरे ना जी कपड़ो तो फीचे दिन त मैं दीदी जी मना कर देतनी कि छोड़ हम फीच देता नहीं तुम से गोड़वा भरा तई देता मन नहीं खिलागत ना बैठल त कितना जीवन से आगल बटे देखो नी कालवा पर 2-4 गो बर्तन बाटे जाते बैठ के धीरे धीरे मान देवे का करम। दीदी लोग तो इतना काम करे से मना करते कनिया मत कर पर बैठल इसको ठीक लागत है अपना से करही के ना पड़ी। बाप रे बाप घर दुआर पर दम भीनी कह के रखले बाड़ी बुझाता ई लइकी नु कि दम मन करता एकरा के मार के कर आ छतिया के बतिया तोड़ दी घर आगन ऐसा अरे छतिया के तनी होइसन देह बा तनी झाड़ू उड़ू लगा दी त ई माई बहेंगावा बन गइल बिया दम बहेंगावा चल जातिया उठावतिया चप्पल चल जातिया होने लइकी संगे खेले कहो। अरे दादा खाली झाड़ू सुबह से बाहर तड़ू तारा का करी घरे के नु काम करतनी ई बताई हां घर में मैं घरे के नु काम करम ई हमार घर हजी तो झाड़ू ना उठ रही सुबह से झाड़ूए ना मरले रहू का लियावा खाना वाना लियावा तनी भूख लागल बा लावतनी का बनल बा खाना तो बनल बाटे मछरी भात हाँ छोटकी के खाए के मन करत रहे तो लाइल हनी देवर बबुआ जाके 2.5 किलो मछली। अच्छा तो उ खइले ही हाँ खइले है देखी तो ऐसा न भसुर चाही कि कनहु से आवता तो भवा के याद करता हाँ खइले है बढ़िया से देखी है उती घरे है तेल लगावत उ जब चिल्लाइल है आवत नहीं तो कहते ना पहले ओकरा के तेल लगा दा बढ़िया से तब है। अरे तो दूसर देह बा करे वाली तू ही न बाड़ू हमनी के ना ध्यान देहल जाई तो फिर बाद में दिक्कत न हो जाई हरसानी परेशानी हमनी के दौड़े फौड़े के पड़ जाई। ई तो सही कहतनी आ तनी कह दिह कि काम उम कइले जइहन कनी काम कइला से शरीर तनी टाइट रहेला पागल हनी काम ओकरा के करहु उ जहे बैठतिया बर्तन उठ बन जता थल दे के बैठ जतिया ओइसे में बच्चा पनु दिक्कत न होई चोट लग जाई ओकरा बैठो उठे नहीं खेआवत ये चलते माना हो गइल बा बुढ़ियो माना कदले हमहु कह देनी है कि काम मत कर चुपचाप घर में सुता रह ओ तना भारी काम नहीं खे देवे के हल्का फुल्का तनी ले गइनी तनी भोर में तनी रोड पे दौड़ा देनी चला दी हनी माने अब चुप रही रहुआ औरत के उठू ना जन्म दुख तकलीफ और बता पटे तक बाप बन गईनी अब सब दुख भुला गईनी जे पैदा कैले बाबू न जाना ताटे यही तरह तहरा के 4 बजे भोर में हम लिया जाता रही तो हमनी के ऑपरेशन के नौबत ना आई रहे भगवान के कृपा से बढ़िया हो गई करो के घुमावेली बुढ़िया कभी सुत जाली सन दोनों तो कोई ना जाला कहनी हनु कि देखी अमाजी गइल बानी बाजारे ना गड़ी किस्मी छोड़ा लेवे खातिर आ कहनी हनु कि हम लेके जाते हैं 1600 रुपया घटी ओटी तो फोन करम तब बबुआ से कोनो के स्कैनरवा पर डलवा दी है। हाँ तो ओकरो कह दियो गंजड़िया के लेके आवेला कि ना एथी नरियर के पानी ओनी लिया के पियावेला लइका तनी कल लेके आई रहनु 2.5 किलो आम तो बुचियनो के देला ना 3 गो डब लेके आई रहन तो दोनों डब हम भी बैठा के पियनी आ एगो रखले बिया
हाँ तो यही से कहल ना तो उसे लइका तन की गोर गार सफेद होला सन का तना खुशी के तो? बात बाजी की रहुगा बड़का पापा कहाँ आई आ तू तो बड़की मम्मी को हईबे न करबू ये सुनो हाँ? भगवान हमनी के निमने निमने घर में एगो और गोदी में दे दे हमार छोटकी के खिलावे खातिर ताकि हमनी के आंगन हंसता खेलता रहो कहीं ले दुआरो पर ले आइब तो तारा के कही कि ए बड़की मम्मी बड़का पापा आ गइलन बड़का पापा आ गइलन हमारो को खूब हाँ? तंग करी जी ये बड़की मम्मी खाना द ये बड़की मम्मी खाना द तंग ना ओकरा खातिर खुला पैसा रख लिह पहले ही से खुशी के बात बा देख लिह। जैसे हमारा लड़का लड़की हमरा के तंग करत असन वैसे नु छोटकी के हमरा के करिए हम त कबो देखी अपन लड़का लड़की आ ना ओकर लड़का लड़की में फर्क रखम सोचम कि हमारे तन मन से भइल बाव देख त केतना अति विचार तार सुंदर विचार बा आ हे दादा हम तो जानत रही तू कुछ और सोचबू मगर त तारी बात सुन के एकदम दिल गदा गदा हो गई भगवान तोहरे लेखा सब कोई के मेहरारू देश रवे ऐसा सब कोई के पति देश ये तो बड़ा ढेर दिन के बाद तारा मुंह से सुन ले बनी हो ना तो रोज तो नतिये गाड़ी देते रहूं अरे माई को चलो लेने की रेट लगता कि क्या करी अब देखा नहीं है कि कोई नहीं कि तो धीरे धीरे कह दे हैं कोलो पे पानी में चला के इसको मन नहीं करे मम्मी जी दीदी अरे का हो गइल हो का आ ये दादा ये कैसे हुआ आ ये दादा ये तना मना करी ना उठ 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 अरे ए कन्या सुनो तो हो ये कैसे गिर गई दादा इनका के तना देखो आराम से उठ तो ए जे मना क के गोई नहीं है इनका के अरे केने लगल हो केने घाव लगल हो बेटवा चाचा का जने केने बसन गिर न गोई रे तब गिर गई ले चल घाव लागल बा काने आ ये दादा ओही वाली कहानी का अरे एकरा के माना करत है तब नहीं खिसा मानत रे दादा पानी के मैं तोरा कोलानी तुम देख रहे तो तू अरे तो हम माना क के गोनी अब हम का करी बताओ तो धर से डॉक्टर के देखा तो घर ना तू ले चल घरवा धोइले भाई रे दादा चला हो अरे चला हो दादा चला आराम से चला हो आई रे रामा आई हमारी हम कपड़ा खींचत रही तो छीना नहीं धले रे बुच्चे धले रे का जने केने बोलो चलो घर में तब हम बोलावत है डॉक्टर अरे गिर गोली हो दादा का करी गिर गई ये दादा अरे तनी पानी लेबा हम मुंह में दह मुंह सुखाइल बा हो कनिमा के मुंह सुखल बा हो अरे तनी पानी लेबा जाए दादा अरे जे कहां सुताई रे दादा ये दादा अरे लेवा जा हो दादा पानी तनी लेवा जा हो दादा पानी लेवा एक पानी पानी ले का रे बाबू आइए दादा हमारा रानिया के का भइल रे दादा सांस नहीं के चलो आइयो दादा पानी मारो आइयो दादा अरे का हो गया रे दादा अरे बोला दादा हां भौजी अरे सारा पानी पी रे बाबुआ दादा अरे बबुआ सांस नहीं के चलत रे बबुआ जल्दी हॉस्पिटल वाले चलो सरे बबुआ अरे डॉक्टर भी ले चलो सरे दादा अरे डॉक्टरिया में ले चलो सरे रानिया के रे दादा आयो दादा देखाई तो चलत हो दादा हम कोई करो